न्यातेरो घर छ, ए घरे माई नेम नीती जर प्रेम रो, तो खरो खरो सेवा भाया की ये घरेर माई सुख द, शांती द, आछे विचार वसे द, करताणी आजेरो नामदान छ, सवारेरो अन्नदान छ, ओ भगवानेन प्रार्थना करा। बोल जगदंबा देवी की। सेवालाल महाराज की। अवतारी जेतालाल महाराज की। सती समका माई की। तपेश्वरी रामराव महाराज की। देव दुले वसंतराव नाईक की। ओ नाक मारू सगुणा मावे। ओ ने बलाऊं बाबेरी मोवे। ओ ने हक मारू समाजेरी मावे। ओ मांडून ज्ञान तू दे दया। वा भाई वा। ए समाजेरी मावे। ओ न बलाऊं मरीवाळी मावे। जलमा देन दुनिया बताई रे। याडी वडाला सुवदा। ओ मधुराला सुबेला। अनली बडा सुले रजो। हो। चराचरे म सेवा चैतन्य शक्ती। ए बंजारा समाजेर माई जते लगू चंद्र सूर्य छ, वते लगू कलम लगान चलेगी आदि माया शक्ती। का की बंजारा समाजेन भजन कीर्तन मालम कोनी र। खरोखर सेवा भायारो तीसरो अवतार उ जन्मेन लाई। उ सेवादास महाराज एक भाटारो नंगारा, पानेर थाळी, काखरीर झांज करताणीन पेलो नमन वो आदि मायान हाक मारो। कोनी काई? जनाती एक भजन सुरुवात वेगी जे भजनेर कटाळो आयेनी। कोनी काई पेरे भाई, ओ भजन जुनो वेनी। ओ बापूर मुखे माईती वाणी निकळी छ, करताई नमन पेलो आदि मायान, आदि। करून मान बेटी मंडळीन, माता पिता भाई भेनेन, गुरुदेवेन करून मानो। गुरुदेवेन करू रे नमनो। हाक मारू छू याडी सरस्वतीन, बुद्धी दाता रे गणपतीन। वा भाई वा। नेने बुद्धी देजो रे आमेनो। नेन बुद्धी देजो रे आमेनो। मांडू खोळू हात जोडन प्रभु। हाक मारू छू याडी सरस्वतीन, बुद्धिदाता गणपतीन। 33 कोटीरो देव मानकरी बणो हियो छ। 33 कोटीर माई पेलो मान छ, चोवी शास्त्रेम 18 पुराणेम श्री गणेशा पेले पानेम पेले पानेम। तार नामेरो करू गायेरो। तार नामेरो करू रे गायेरो। मांडू खोळो हात जो धन्य भागेरो मळो भजन। बोल भाई बोल। तोर नामेरो करू रे गायलो। मारो राम। तोर नामेरो करू रे गायलो। कोटी कोटी प्रेतारो नाम, घटो घटी वसरो चराचरेम। रूडी रूडी आजो देव भजने। रूडी रूडी आजो देव भजने। आक मारी द्रौपदा साडी पुरायो, भरी सभामा लाज बचायो। भाई वाह। निम ज्योतिरामेन बोलायो। निम ज्योतिरामेन बोलायो रे। ओ, कोटी कोटी प्रेतारो नाम, घटो घटी वसरो प्रभु चराचरेम। वाह भाई वाह। भगवानेरो अंत लागेनी। कोनी काई? हा। संकटे भाग मारी द्रौपदा साडी पुरायो, भरी सभामा लाज बचायो। वाह। भगवान भक्तेरो काम करच। हा। पण विश्वास श्रद्धा लावच, श्रद्धा। आणि ये नामे बिना ये जीवनेरो उद्धार वेवाळो छेनी। धन संपत्ती तो सारी छ, आता छोडन जायवाळा छा, पण फक्त मनख्यारो जीवन जर तरिये तो नामे बिना तरेवाळो छेनी, नामे बिना तरेवाळो छेनी। पच नाम काई? भगवानेन बलायन प्रेम लागच, प्रेम। संत वो के, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जीवनाचा विसावा। ये नामेती जीवनेरो उद्धार वच, उद्धार। नाम जपारे हरीचे परंपरा त्यांचे कुळ शुद्ध। कुळीर उद्धार होच, एवढी नामेर माई ताकद छ, नामेर माई। कारण भजन कच, नाम बायारो प्रेमेती बोला गोविंदे गोपाला रे। वाह भाई वाह। ए नाम बापूरो प्रेमेती बोला गोविंदे गोपाला रे। अरे नाम सेवारो रा प्रेमेती बोला गोविंदे गोपाला। ए असो नाम सेवारो साधन। ए वाह भाई वाह। जय सारू उदार तरण। आहा। ओ भाव भगतीती रे टाळी वाजोला। गोविंद गोपाला। ए नाम सेवारो प्रेमेती बोला। गोविंद गोपाला। ए असो नाम सेवारो साधन। आहा। जय सारू उदार तरण। अन भाव भगतीती टाळी वाजोला। गोविंद गोपाला। ए नाम बापूरो प्रेमेती बोले सेवालाल महाराज की। ओहो! नाम भायारो प्रेमेती बोला। हा, हा। गोविंद गोपाला। आवडी नामेर माई ताकद छ। हा, हा। खरोखर ए भजने बद्दल आई भेट हमार रोहिदास महाराज उंदूर सामदी सुद्धा 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा। नाम सेवारो प्रेमेती बोला गोविंद गोपाला। हा। आवडी नामेर माई ताकद छ। जो किदो सेवारो भजन, पाप वेगो नष्ट पळन, भाव भक्तीती टाळी वजाला, टाळी। ए नामेती जीवनेर उद्धार वच, जीवनेर उद्धार। ए नाम बापूरो प्रेमेती बोला। ए नाम सेवारो रा प्रेमेती बोला गोविंद गोपाला। ए जो किदो सेवारो भजन। ए वाह, वाह। नष्ट वेगो रो पाप बळन। आहा। अन भाव भगतीती रे टाळी वाजोला। भजने बरोबर आई भेट हमार सुदाम राठोड, उंदूर सामती 101 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। जो किदो रे सेवारो भजन, नष्ट वेगो पाप बळन। पच कना हमार माईर काम, क्रोध, मद, मत्सर, डमहंकार छ, छो जनसे विकार छ, एन बाजू हटाया, दया, क्षमा, शांती कन वसाया, जना खरोखर भगवान भक्तेरो काम करच, भक्तेरो काम। ओ नामेम शक्ती आवच, नामे माई शक्ती। करन भजन कच नाम बापूरो प्रेम। ए नाम भायारो प्रेम। ओहो, शेर माईरा बेटो भगवान। वो प्रभुरो करो रा ध्यान। वाह भाई वाह। एक चित हर देव जगोरा। ए नाम भायारो प्रेम ती बोला। हो, शेरे माई बेटो भगवान। वो प्रभुरो करो ध्यान। वाह। आपण वळख करा, जाणीव करा। आओ मेरे भाइयो, अरे तमनेन हमनेन बोलारोच कुण, तमनेन हमनेन चलारोच कुण, सेई करपा वोर छ, करपा वो। माझ्या बळे मी बोलत नाही सखा, भगवंत वाचा त्याची। बोलायवाळो, चलायवाळो वेगळो, दाता वेगळो। सारी वोरे हातेरो खेळ, तम हम निमतेशी कारण, निमतेशी। फक्त वोन आपणो करलेर विय तो काई लागच? प्रेम लागच, प्रेम। ए नाम भायारो प्रेम। ए नाम सेवारो रा प्रेम ती बोला। ए हे, घरे घरे मर नाम जगा। सत विचार मनेन पटाव। अन काम करो जरा करो। ए नाम भायारो प्रेम ती बोला। ओहो, घरे घरे रमा नाम जगाव। सत विचार मनेन पटाव। अन काम करो जरा करो। ए हे नाम बापुरो रे प्रेम ती बोला रे। हो, घरे घरे म नाम जगावो। सत्य विचार मनेन पटावो। वाह भाई वाह। सेवा भाया उचको बंजारा समाजेर माई। जो भजे नर वोन लगायो भव सागर। वाह, वाह। भव सागर तरेर विय तो तमनेन हमनेन। आओ। ए मायार जाळे माईती तरण जार विय तो। नामे सामू जाणू लागे महाराज। सेवा भायार धावा करणू लागिये। हा। रामराव बापूर धावा करणू लागिये। आओ। कोनी काई? हा। जनी नाव परली पारेन जाय, परली पारेन। अरे तमार हमार 3.5 हातेर नाव छ। घर छ, वी एक देह छ, एम 3.5 हातेर एक नाव छ, एम रमेवाळो, एम वसेवाळो भगवान छ। संत वोच के, दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती। ये मनख्या कन दया क्षमा शांती विये तो खरोखर मेरे भाइयो, ई मनख्या परली पार जावच, परली पार। ए मनख्यान तरे सारू नेम नीती लागच, नेम नीती। करण भजन को, नेम नीती प्रेमेन जगाओ, तीर्थेन जाओ मत जाओ रे। ए वा भाई वा। नेम नीती प्रेमेन जगाओ रे। तीर्थेन जाओ मत जाओ रे। नेम नीती प्रेमेन जगाओ रे। तीर्थेन जाओ मत जाओ रे। एस मनख्यारो देव बणच। नेम नीती प्रेम, मोई समझ ध्यान दे मत, कट करना कोनी। नेम नीती प्रेमेन जगावो, तीर्थेन जावो मत जावो। हा, हा। ए मनख्या कन नेम नीती प्रेम दया वसगो, तो मेरे भाइयो, आतच पंढरपूर छ, आतच पंढरपूर। खरोखर आई हुई भेट हमार सुनील राठोड, ओरे सामती 101 रुपया दे मावच, धन्यवाद छ, धन्यवाद छ। आओ मेरे भाइयो, संत वोच के, अरे नर का तो कुछ न होय, एक बार नरनी करनी करे तो नारायण होय, नारायण जर हेजार विये तो नामे सामू जावा, नामे सामू। नेमनीती प्रेमेन जगा। नेमनीती प्रेमेन जगा रे। ए घर काशी रे घर भंडारी। सुवासे सुवासे मायारी। ए भाई वा। हृदय नामे मरगा। नेमनीती प्रेमेन जगा। ए घर काशी रे घर भंडारी। बोल, बोल। सुवासे सुवासे मायारी। हा, हा, हा। हृदय नामे मरगा। नेमनीती प्रेमेन जगा रे। आहो! घर काशी रे घर पंढरी, सुवासे सुवासे म्हारी, ई देह नामे माई रंगावो, तीर्थेन जाओ मत जाओ। वा। ई देह छ, ई देहेन नामेम रंगावा, नामे माई। परपंच भगतीरो मूळ। वा भाई वा। वेरे माई खरो खोटो कळ। हा, हा, हा। सत दया विचार बता। नेमनीती प्रेमेन जगावो रे। ए परपंच भगतीरो मूळ। एरे माई खरो खोटो कळ। वा भाई वा। सत दया विचार बसो। नेमनीती प्रेमेन जगावो रे। ए तरे सारू धनी रे नाम। अच्छे केरे जवानी रे काम। बोलो गुण ओरो। नेमनीती प्रेमेन जगावो रे। संत के तुझे आहे तुझ्यापाशी, पण परी जागा चूक लाशी, सारी तमारे हमारे कन छ। एच मनख्यारो देव बणछ। आपण बोलता बोलता खूप बकम बोलू करिया। कोनी काई? पामण छ। हा, पामण छ। हा। ए रे सारू, आपणे तरण जाय सारू। आओ मेरे भाइयो, काई तोरी नामेरो छंद लगावा, नामेरो छंद। ए भगतीरो लगालो छंद। ए नामेरो लगालो रे हरि गोविंद। ए नामेरो लगालो रे। वारे, वारे। आहो! भक्तीरो लगाओ छंद, नामेरो लगाओ रे हरि गोविंद। नामेरो लगाओ, नामेरो। अन भगतीरो लगाओ। हो, खरोखर ए भजनेबद्दल आई हुई भेट प्रेमदास रोहिदास राठोड, हमारा महाराज शिक्षक, ओरे सामती सुद्धा 151 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। चालू विषय सुरुवात। भगतीरो लगाओ। आहा। वारे, वारे, वारे। ए भगती बिना छेनी र उदार, साधु संतेरो। गमायो, गमायो वेळ पद पद पसतायो। मारे पर काई ले जायो, आयो वसो तम होटो जायो। बोल भाई बोल। अन जीवनेरो तोडो रे भाऊ बांधा। मळो टाइम व्यर्थ गमायो, गमायो वेळ पद बाद पछतायो। मरे पर काई ले जायो, आयो असो होटो चले जायो। कोनी काई? येरे सारू जीवनेरो तोडो रे भाऊ बंद। विवेक वेळेती जीवन मळो हियो छो। आपण जर केते भा बाळा जन्मेन आवगो, जन्मेन आयेर बाद मोटो वेगो, पण ओर एक एक अक्षर दन कमी वेते जावच, कमी वेते। आपण बाळपणो रमतीम गमा दिया, जवानी धुंदीम गमा दिया, अरे बुढापेप नाम लिया जमिये काई? जमेवाळो कोनी, जमेवाळो कोनी। भगवानेन बलार विये तो जवानीर माई बलाव, जवानीर माई। जन भगवान भक्तेरो काम करच काम। अन भगती रो लगाव। धन दिसाला मिना कमी वेरे, भरमे भरमे म दन बितारे। बोल भाई बोल। हाव पसारो रोग बढारे, छोड घरदार आयो वसो जारे। तारे वाळेती करलो समाज। धनेती साल मिना कमी वेरे, भरमे भरमे म दन बितारे। हाव पसारो रोग बढारे, छोड घरदार आयो वसो जारे। आय वसो जायेवाळा छा। लार कीर्ती आपणेन संत के माणूस मरावे न कीर्ती रूपी उरावे। जर कीर्ती रखाडेर विये तो नामेर धावा चाव, नामेर धावा। आपण जर नामच न लिया, अरो पाछाने मन मनख्याम काई बदल छ, काई बदल छ? आओ मेरे भाइयो, भगवान आपणेन आवडा जन्म दिनो छ। येरे सारू भगवानेर हर घडी चिंतन करा, चिंतन। अरे चिंतन करेती आओ मेरे भाइयो, मनक्यालारेर चिंता धासच, चिंता करेती रोग लागच, रोग। पछ आपणेन केवढी जायेर छ, चिंता सामू जायेर छ, चिंतने सामू जायेर छ। आपण विचार करा, विचार। धनेती दन कमी वेरे छ। आओ मेरे भाइयो, धनेती दन टाइम बितायो, मळी वेळा अनु गमायो। गुरु शरणे मा मळाव आनंद। अरे, अरे। मळो टाइम व्यर्थ गमा दिया, बादेम पछताया जमेवाळो छेनी। अरे मनख्या तो काई खूब काई कमाय, खूब काई कमाय। हमार देखो सुदामानी सुनील, आज एक घर बंधाय, आज डबल भी मजला बंधाय, टिबल भी बंधाय, तो एर माई रेवाळ लोक आछे न रे तो काई अर्थेरो छ, काई? एम रेवाळ लोक आछे विचारेर लागच, विचारेर। जन वत खरोखर सुख शांती नांदच, सुख शांती। अन खरोखर हमार रामधन बिहार से पुत्र दिव छिचार आसो घर बंधाय, असे विचारेती, आओ मेरे भाइयो, उनु सेवा भायार आशीर्वाद, न वो बापेरो सपनो पूर्ण किदे, पूर्ण। एर कच भगवानेर देणगी, भगवानेर। भगवान दच पण वो भाव, श्रद्धा, विश्वास लागच, विश्वास। अरे सेवा भायारी माया कोनी कळी। गुरु रो रखवाळी। धासन वेळो वेळी रा गोरो भजल रा सेवा। वा भाई वा। अरे दो हर हरी रो नाम हर दे मा गोरो भजल रे। रे तो हरी रो भजन हरा दे मा गोरो भजन रे। सेवा विचार जेर अंबाले मा। सदा वे शरीर कामे मा। अनु कानवता गोरे गोरो भजन रे। रे तो हरी रो भजन हरा दे मा गोरो भजन रे। आहो, सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे माता की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। येर बादे माई। येर बादे।